चलत डगरिया हिले कमरिया कवन विटामिन खालो चलत डगरिया हिले कमरिया कवन विटामिन खालो बोला ये हो पतर को कि रोज लहरी में काहे जालो बोला ये हो समर को कि रोज लहरी में काहे जालो लहरी में काहे जालो। अम्बे रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। लगता हमरा से कुछो छुपाता हमरा जरूर कोनो गड़बड़ बुझाता लगता हमरा से कुछो छुपाता हमरा जरूर कोनो गड़बड़ बुझाता लगल बा माटी पिछाड़ी बताओ ना तो कर देब हाला चालो लगल बा माटी पिछाड़ी बताओ ना तो कर देब हाला चालो बोला पतर को कि रोज लहरी में काहे जालो बोला ये हो छिनर को कि रोज लहरी में काहे जालो बोला ये हो पतर को लहरी में काहे जालो लहरी में आके करतिया बैटिंग धीरज के संगे एकर चलाता सेटिंग लहरी में आके करतिया बैटिंग धीरज के संगे एकर चलाता सेटिंग राइटर ब्रिजेश बिहारी कहे नाम बिया एकर सालू राइटर ब्रिजेश बिहारी कहे नाम बिया एकर सालू बोला ये हो पतर को कि रोज लहरी में काहे जालो बोला ये हो छिनर को कि रोज लहरी में काहे जालो चलत डगरिया हिले कमरिया कवन विटामिन खालो बोला ये हो पतर को कि रोज लहरी में काहे जालो बोला ये हो समर को कि रोज लहरी में काहे जालो। अम्बे रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली।